जोहार। मुई ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे मने क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में हमरे कर पाठ्य पुस्तक रिंगचिंगिया में लिखल बरखा और नागपुरी गीत कर भावार्थ के लिखू। प्रस्तुत गीत में हमरे कर भाखा नागपुरी के प्रोफेसर केसरी कुमार गीत कर रानी कही हैं। गीत कर भंडार कतना बगरा है जे हमरे कर नागपुरी भाखा में है, कतना राग है, ताल है, कही पाना हमर तेर आदमी ले तो असंभव बुझे चाहिए। जतना हमरे मने खोजब उतने और बगरा ठाव खोजे से मिली। जैसन हमरे कर ठाव ठेना आदमी जन सीधा सुबिहार सुंदर, वैसने बोली और गीतों के बुझू। गीत मन में आपन ठवन है, उपमा अलंकार आपन है। बनतरिया ठाव नागपुर में बनफूल कर सुगंध यहाँ कर गीत में उद्भासित होवेला। कै ठो तो ऐसन है जे दोसर साहित्य में उकर उपलब्धि होवे पारी, ई बात में हमके सके बुझाएला। वैसे तो गीत मन सब मौसम ले है, मुदा हमर ख्याल से बगरा गीत बरखा और फागुन कहे चाहिए, बसंत ऋतु कर लेके है। बरखा गीत कर रागो मन इतना लरंगाल है जेकर कोनो हिसाब नखे। बगरा गीत हमरे मने गाविला जसपुरिया, अंगनई, पावस, भिनसरिया, भादुरिया और कही जाही गौया गावे मेघ मलार। हमरे करी गीत मन में झटनी छुरी कहे चाही लोक गीत मन है। एक बटे तो दोसर बटे शिष्टो साहित्य कर अभाव नखे। रवि ठाकुर कर बरखा गीत भरल है। बरखा वंदना कहे हैं कवि तुलसी, सूरदास, मीरा और पद्मावत और कतना वर्षा ऋतु कर सुंगरई के और केकर मन के तनी मनी नी छुए। कवि मन कर तो कहे नखे। कालिदास अपन मन कर दुख प्रकट कर हैं। विरही यक्ष कर रूप में मेघदूत में और काव्य स्फुलिंग छिटक बहर की उकर में हमरे कर कवियो तनी दुख में हैं जे मन सगरो बरखा पसरल है, झिंगुर बोलत है, बिजली चमकत है, तनी उनकर भाव देखो पावस राग में। चहु दिसी नभ घेरी आए, घरी घरी बूंद गिराए, गरजत घन जोरे, चपला दुती अति प्रचंड दमकत चहु ओरे भाई, भामिनी बिना दृग नींद नहीं परे, झिंगुर शोर आयत अंधोर, प्रबल पवन तक तरु मरोर, सखा सखी नहीं डरे, नद नदी चले उमड़ी मगन सागर खर भरे भाई, भामिनी बिना दृग नींद नहीं परे। भावे भोला नाथ राय, नर जन्म कठिन पाए। नागरी सुंदरी, मोय अभाग बिरह जाग, एकला सेज पर भाई, भामिनी बिना दृग नींद नहीं पड़ी। दोसर कर रूप आर रस देखू, मास असार नियराय, पिया नहीं आए, मास असार नियराय। गरजत जोरे नभ ददोरी करत अंदोर, जैसे मनी फनी पाए। बिरहिनी अकुलाय, मास असार नियराय। मलिन घुमेलो भेष, निखरल जाल केस, घटा घहराय। मदन अनल लहराय, मास असार नियराय। तनी राधा कर मरम कर आई गोह घासी राम कर अंदाज में देखू। पहुँचे पावस ऋतु, पिया बेलै भोर नहीं आलय, रे मदन हनी जोर भाई नहीं आलय। झिकी चंपा फूली गेलै, गंध चहु ओर लुहु लुहु, रे पवन झिकझोर भाई लुहु लुहु। गिरी गहने सिकी, भारत टंकोर कुहु कुहु, रे कोयली अंदोर भाई कुहु कुहु। विसंभर राती घासी, ढरे नैना लोर हरि बिनु, रे मदन हने जोर भाई हरि बिनु। तले राधा कर तुलसी पतई में चिट्ठी भी घासी राम कर मुताबिक भेजे के लिए तैयार हो जाएगा। भादो उमड़े भयावन, सजनी नहीं आलय मदन मोहन, तुलसी पतइये चिट्ठी लिख भेजब, सजनी नहीं आलय मदन मोहन। सुन लागे सेजिया सुहावन, सजनी जमुना उमड़ल तहीवन तहीठन, घासी तरसी गुन गावन, सजनी नहीं आलय मदन मोहन। तो ई राधा कर होलक कृष्ण जी भुलाय नखें कोनो बात, तनी सुनु देखी चंपक बने राधा पोड़िलो मने। बिरहनाल उठत लहरी, दारुण जाला are ना सहे पारी। आइन दे मोर परनय किशोरी, तो के विनय करी, दारुण जाला are ना सहे पारी। सुबल के कृष्ण जी कर अनुरोध देखू, चंपा फूल कर वन में उनकर मन में राधा कर रूप झूलेला। एक तो और देखू, उमड़ल भादो गरजे घनघोर रे गरजे घनघोर, सुनब उधो दादुरी करत अंदोर। अस अंधार नीति पिया नहीं मोर रे पिया नहीं मोर, सुनब उधो अनल अनंगे सराबोर। उपमा अलंकार देखू एक झन कर, जैसने घटा घेरी तैसने सब डांड जोरी संगे मदन मोहन। जते राधा तते कृष्ण पुरना, निशी दिवस खेलना, नटवर भेष धरी पीताम्बर कच्छा करी साम बरना। बिजली समान चमक चमकेला, निशी दिवस खेलना। नईमुद्दीन के चारों दिशा में आकाश में बादल घेर दे और बरखा होत है, बदरी चारों दिशा में घनघोर गरजत है, चारों बटे बिजली चमकते, अपन अर्धांगिनी बिना नींद नहीं पड़े। बरखा ऋतु में झिंगुर चारों दिशा में अंदोर करत है और तेज हवा में गछ वृक्ष डोले लागल है। सखा सखी के यहाँ डर न थे। नदी नाला उमड़ के गगन मगन में सागर भर जाएगा। अपन अर्धांगिनी बिना नींद नहीं पड़े। आगे गीत में कहत हैं कि भोलानाथ राय बहुत कठिन तपस्या कर बाद आदमी जन्म पाविला सुंदर नगरी में। मोय अभागा बिरह दुख जागलक डिसना में एकला अपन अर्धांगिनी बिना नींद नहीं पड़ेला। दोसर कर रूप और रंग देखू। अषाढ़ महीना नजकाय गेलक, मुदा पिया नहीं अलय। अषाढ़ महीना में जोर से बदरी गरजत है और दादुर मने अंदोर करत हैं, जैसे कि सांप के मनी मिल जाए। अषाढ़ महीना कर नजीक में मालिन अपन भेष में घूमेला, केस के जाल नियर निखराए के। बरखा महीना में हवा तेज चलेला अषाढ़ महीना कर नजीक होए में। महान नागपुरी कवि घासीराम कर मन कर बात के अपन अंदाज में, राधा कर मन कर बात के अपन अंदाज में लिखे। पावस ऋतु पहुंच गए, पिया नहीं आलय, कृष्ण भगवान नहीं आलय। झिक चंपा फूल गए, चारों दिशा में सुगंधित हो गए और चारों बटे हवा धमधमाए लागल। चारों दिशा में कोयल कर कुहू कुहू करे लागेला और कोयली अंदोर करे लागेला। हमरे कर कवि घासीराम कर आँख से लोर बहे लागेला भगवान कृष्ण कर बिना। तले राधा कर तुलसी पते में चिट्ठी भी घासीराम कर मुताबिक भेजे के लिए तैयार हो जाएला। भादो महीना में बरखा भयावह उमड़ पड़ेला, मदन मोहन नहीं आला। राधा तुलसी पति में चिट्ठी लिख भेजल, कृष्ण भगवान नहीं आले। भगवान कृष्ण बिना सेज सुनना लागेला। वह खने जमुना नदी पानी से भरल है। घासीराम भगवान कर गुणगान करत हैं। राधा कहत हैं कि भगवान नहीं आले, तो राधा कर होलक। कृष्ण जी कोनो बात भुलाए न तनी सुनु। राधा मन से दुखी होलन। राधा कर मन में दुख कर लहर उठे लागलक और दुख के सहक नहीं पारल। राधा भगवान के कहत हैं कि मैं विनय करत हूँ कि अभी दुख के सहक नहीं पारब। कृष्ण जी कर अनुरोध देखू। चंपा फूल कर वन में उनकर मन में राधा कर रूप झूलेला। भादो महीना में बदरी उमड़ली, बदरी घनघोर गरजे लागेला। दादुर चारों बटे अंधोर करे लागेला और अंधार रात में पिया नहीं मोर। सुनब उधो हवा से चारों बटे सराबोर होल है। उपमा अलंकार में देखू एक झनकर, जैसे घटा घेर दे है सब डांड जोराय के संगे भगवान कृष्ण जी जतई राधा ततई कृष्ण जी दिन रात खेलना। भगवान कृष्ण जी नटवर कर भेष धरी शाम बरन और पीताम्बर कच्छा करी। भगवान कृष्ण जी बिजली समान चमक चमकेला दिन रात खेलना। धन्यवाद।